कि मेरे पीछे इतने लोग खड़े हुए थे, मेरे लिए इतना प्रोटेस्ट हो रहा था। यार। बेसिकली हम चाहते हैं जो कल ही एफआईआर लगे, वो विश्वनाथ के चाहते हैं एफआईआर। हम क्या चाहते हैं? एफआईआर। हम क्या चाहते हैं? एफआईआर। क्या चाहते हैं? एफआईआर। हम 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 क्या बिश्नाह टू बड़ी ब्राह्मणा जेह्ड़ा हाईवे ऐ, उसे बंद कीते दा ऐ। मुद्दा तुसें सारें पता ऐ कि स्वयं पंडो सैल्फ प्रोक्लेम्ड सेलेब्रिटी अपने आप च जेह्ड़ा बने दा ऐ। मिर्जापुर सीरीज स्पूफ बनाया, जेह्दे च उन्नै पंडित गी खंडित आखेआ। बड़ी शर्मनाक गल्ल ऐ तेरे लेई। तू जम्मू दा होइयै इन्नी गंदी गंदी गल्लां ब्राह्मणें दे बारे च आखा दा ऐ। तेरे पर लानत ऐ। कुछ ऐसे पत्रकार जेह्ड़े जम्मू गी रिप्रेजेंट करदे, में निं आखा दा कि ओह् पत्रकार बुरे न, बड़े अच्छे पत्रकार न, बड़े बड़े मुद्दे उजागर करदे न, लेकिन जेह्ड़ा हून एह् मुद्दा ऐ, एह्दे पर कोई पत्रकार जम्मू दा खु'ल्लियै निं बोला दा ऐ। में पुच्छना चाह्न्नां, केह् गल्ल होई तुसेंगी? आपसी संबंध होने तुं'दे, तुसें ते आखदे कि असें न्यूट्रल पत्रकार आं। तुं'दा इत्थै बनदा हा कि तुसें एह्दे पर बोलना चाहिदा हा। लेकिन जेह्ड़ा स्वयं पंडो ने गल्ल कीती ऐ, में उसी आखना चाह्न्नां कि इ'यै जनता ऐ जि'नें तुगी सिरा पर चाढ़ेआ हा। लेकिन हून में तुगी सनाई ओड़ना कि सिरा पर बी इ'नें चाढ़ेआ ऐ, लेकिन पुत्तरा, तुगी तुहारदे बी टैम निं लग्गना। एह् में तुगी सनाई ओड़ना। तेरे चैनल चुनल जेह्ड़े है ना, एह् सब बंद होई जाने न। थोह्ड़े दिन पैह्लें तूं ब्याह् कीता ऐ ब्राह्मणें दे घर, कम से कम अपने फादर इन ला दी ते इज्जत रक्खी लैनी ही, ओह् बी ब्राह्मण ऐ। सारे रोड ब्लॉक किया हुआ है सर, ये सैम पंडू के खिलाफ है सर। कल हमने तारा चौक पे प्रोटेस्ट किया था, आज हमने ये रोड ब्लॉक किया सर। हमारी एफआईआर नहीं लग रही, हमने एफआईआर लगवाई, हमारी एफआईआर नहीं लग रही। आज ये बड़ी ब्राह्मणा टू बिश्नाह रोड ब्लॉक किया हुआ है, कल अभी तक हमारी एफआईआर का कोई नतीजा नहीं निकला सर। हम ये चाहते हैं कि एफआईआर लगे, हम अभी उठ जाएंगे। जो उसने ब्राह्मणों के, सैम पंडू ने ब्राह्मणों के खिलाफ जो अपशब्द बोले हैं, ये हम कतई बर्दाश्त नहीं करेंगे। जय हिंद, जय। तुस दिक्खा दे ओ, अज्ज बिश्नाह तों लेइयै, जेह्ड़ा बिश्नाह तों लेइयै बड़ी ब्राह्मणा तक जेह्ड़ा मार्ग ऐ, ओह् अज्ज असें बंद कीते दा ऐ। सैम पंडू दे खिलाफ कल बी असें इक प्रोटेस्ट कीता हा तारा चौक च, और 24 घैंटे दा मोहलत दित्ती ही उ'नेंगी कि एह्दा जल्दी कोला जल्द एह्दे पर एफआईआर लांच कीती जाए। और उसदे बाद शामीं असें एफआईआर एप्लीकेशन बी उ'नेंगी मार्क कीती ही, पुलिस स्टेशन गी दित्ती ही कि उ'नें सिर्फ एह्दे पर एफआईआर नेईं लाई, छड़ी एप्लीकेशन लाई। ते असें अज्ज रोड ब्लॉक कीते दा ऐ। होई सकदा ऐ अगर अज्ज रोड ब्लॉक नेईं होया, साढ़े पर जोर जबरदस्ती कीती गेई, खास करके पुलिस स्टेशन द्वारा, बिश्नाह पुलिस ने साढ़े पर जोर अजमाइश कीती, ते अस अज्ज अगला मार्ग ऐ जेह्ड़ा बंद ऐ, ओह् बड़ी ब्राह्मणा आह्ला, ओह् बी मार्ग बंद करगे। नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबर गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करां इन तमाम दक्खें दी, ते एह् दक्ख तुसेंगी दस्से न जिस चाल्ली कन्नै बिश्नाह च लोक प्रदर्शन करा करदे न, ते एह् प्रदर्शन जेह्ड़ा होआ करदा ऐ यूट्यूबर जेह्ड़े स्वयं पंडो ऐ उं'दे खिलाफ, क्योंकि उं'दी इक गल्ल करचै यूट्यूब पर वीडियो ही जेह्दे च उ'नें किश शब्द ऐसे उपयोग कीते दे न जेह्ड़े ब्राह्मण समाज ऐ जेह्ड़ा उं'दे कुतै ना कुतै खिलाफ हा ते उ'नेंगी ओह् शब्द पसंद जेह्ड़ा ऐ ओह् नेईं आया। ते कुतै ना कुतै एह् प्रदर्शनें दा सिलसिला अज्ज तकर जारी ऐ ते कुतै ना कुतै एह् उग्र रूप कुतै धारण निं करी लै, क्योंकि तमाम ब्राह्मण समुदाय दे लोकें दा गलाना हा कि स्वयं पंडो दे खिलाफ पुलिस स्टेशन च एफआईआर दर्ज करने दी जेह्ड़ी मंग ऐ ओह् कीती जा करदी ऐ, लेकिन फ्ही बी अज्ज तकर एफआईआर जेह्ड़ी ओह् नेईं कीती गेदी ऐ। ते कुतै ना कुतै एह् मामला हून तूल पकड़दा गै नजर आवा करदा ऐ। ते एफआईआर दर्ज नेईं कीती जाना, फिर ओह्दे बाद लोकें दा एह् प्रदर्शन करना, हालांकि किश दिन पैह्लें बी इस चाल्ली कन्नै गै लोकें प्रदर्शन कीता हा बड़ी ब्राह्मणा च बी। ते हून बिश्नाह दी गल्ल करो ते बिश्नाह च एह् जेह्ड़े दक्ख सामनै आवा करदे न, एह् दर्शा करदे न कि किस चाल्ली कन्नै स्वयं पंडो पर इस बेल्लै जेह्ड़ी जनता ऐ ओह् खुश नजर नेईं आवा करदी ऐ। ते ऐसे च जेह्ड़ा इक विवादित जां फ्ही कोई टिप्पणी करना जां फ्ही अपनी कुसै बी वीडियो च किश ऐसा बोलना जेह्ड़ा कुतै ना कुतै समाज च रौह्ने आह्ले लोकें दी जेह्ड़ी धार्मिक आस्था होई गेई जां फ्ही उं'दे जेह्ड़े समुदाय कला जेह्ड़ी ओह् संबंधित ही, ओह्दे पर लोक जेह्ड़े न हून खफा नजर आवा करदे न, क्योंकि किश ऐसे शब्दें दा उपयोग जेह्ड़ा ओह् ओह्दे च होए दा हा, जेह्ड़ी इं'दी यूट्यूब उप्पर वीडियो ही। ओह्दे परैंत गै लोकें जमियै नारेबाजी बी कीती ते नारेबाजी करने दे परैंत हून लोक जेह्ड़े न हून अग्गें बधियै प्रदर्शन करने गी मजबूर न ते उ'नें चेतावनी बी देई ओड़ी दी ऐ कि जे एफआईआर दर्ज नेईं होंदी जां फ्ही किसी किस्म दी कोई कार्रवाई नेईं होंदी ते नैशनल हाईवे गी बी बंद करने दा रूप ऐ जेह्ड़ा ओह् किश समें च दिक्खने गी थ्होई सकदा ऐ। ते ऐसे च प्रशासन थमां बी इ'यो अनुरोध रौह्ग ते आपूं स्वयं पंडो कोला बी अस बी इ'यो अनुरोध करगे कि इस पूरी गल्ल पर सामनै निकलियै आइयै जां फिर जेह्ड़ी जनता ऐ उं'दे कन्नै, उं'दे समक्ष गल्लबात करियै इस मामले गी जेह्ड़ा ऐ रजामंदी कन्नै सुलझाने दा प्रयास जेह्ड़ा ओह् जरूर कीता जा, क्योंकि जिसलै बी कोई मामला तूल फगड़दा नजर आंदा ऐ, क्योंकि गल्ल करचै जे करियै यूट्यूबर संयम पंडो दी, ते जम्मू दे रौह्ने आह्ले गै न, ते हालिया किश दिन पैह्लें गै जिस चाल्ली कन्नै इस वीडियो च बी गलाया कि उं'दी किश वीडियो ऐसी ही जिं'दे पर कुतै ना कुतै जेह्ड़े ब्राह्मण समुदाय ऐ जेह्ड़ा ओह् नजर आवा करदा ऐ, क्योंकि ओह्दे च किश शब्दें दा उपयोग ऐ जेह्ड़ा ओह् अच्छा नेईं कीते गेदा ऐ। ते ऐसे शब्दें पर कुतै ना कुतै संयम पंडो गी बी आइयै जे ऐसा किश है बी, क्योंकि गल्ल करचै, क्योंकि उं'दी हालिया इक वीडियो रिलीज होई ऐ मिर्जापुर दी, ओह्दे च ऐसे किश शब्दें दा उपयोग होए दा ऐ, ते संयम पंडो गी आपूं बी आइयै एह्दे पर कोई बयान जेह्ड़ा ऐ ओह् देना चाहिदा, ताकि एह् मामला तूल निं फगड़ै ते लोकें च बी जेह्ड़ा आपसी भाईचारा ऐ ओह् बने दा र'वै। ते जिस चाल्ली कन्नै लोक इस वक्त उं'दे कोला खफा नजर आवा करदे न, ते उं'दे नेड़े आइयै, उं'दे समक्ष आइयै गल्लबात करना तुसें गी बी जरूरी ऐ। ते प्रशासन थमां बी इ'यो अनुरोध रौह्ग कि लोकें गी जिस चाल्ली कन्नै तुं'दे द्वारा समझाइश दित्ती जा करदी ऐ, एह् काबले तारीफ बी ऐ, लेकिन फ्ही बी अजें बी एह् कुतै उग्र आंदोलन जेह्ड़ा ऐ ओह् नेईं बनदा होआ नजर आए, क्योंकि मामला जेह्ड़ा ऐ ओह् क्यों ना, क्योंकि ब्राह्मण समुदाय कन्नै जुड़े दा ऐ। ते गल्ल करचै कि अस हर इक धर्म गी बी मन्नने आह्ले आं, हर इक कास्ट, क्रीड, कलर दी इज्जत करने आह्ले बी ना, ते फ्ही किस चाल्ली कन्नै एह् इस चाल्ली दे जेह्ड़े मामले जेह्ड़े न ओह् दिक्खने गी थ्होआ करदे न, ते इं'दे पर अंकुश लाने गित्तै तुरंत तौले शा तौले जेह्ड़ी कोई कार्रवाई कीती जानी चाहिदी। फिलहाल उन्ने तोड़े तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै हाजर होई। जय डुग्गर, जय मां।